चलो जबरवाले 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 हाँ कोणी काय रे देखो जी कोणी काय रे 500 600 खाली 600 खाली 600 600 खाली 600 खाली 600 खाली 600 रुपये खाली 600 रुपये हाँ जबरवाले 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 बोले बोलो 500 600 600 खाली 600 600 भाई के 600 खाली 8 रुपये 600 700 खाली 700 खाली 700 खाली 700 बोल क्या रे 700 रुपये बोलो 500 खाली 500 बोले बोलो 500 500 600 दिया जाना 600 700 700 बोलो 700 700 बोलो 700 700 खाली 700 खाली 700 रुपये खाली 700 खाली 700 700 रुपये भीमा कडे बडे भीमा बोलो 500 600 700 700 700 700 रुपये किलो एरियाज माल बढ़िया भजो ओ भजो आजे बोले बोलो 700 800 खाली 800 बंदे दो खाली 800 खाली 800 खाली 800 रुपये खाली 800 खाली 800 500 500 600 600 खाली 600 खाली 600 खाली ये मारो ना खाली 600 खाली 600 चले जामुनाले 700 700 पुलबत्ती खाली 500 खाली 500 खाली 500 खाली 500 खाली 500 खाली 500 600 उसके 600 बोलो 600 ये हमारे 600 मानते 600 खाली 600 खाली 600 खाली 600 खाली 600 करता करो जी 600 मार्केट देखा तो हेडे मला ओके बोला 700 भी आता नहीं सर 700 रुपये लिया तो कल जुम्मा बंद है ले जाना देता इधर आज्ञा आइए बोलो बोले 700 खाली 700 खाली 700 खाली 700 खाली 700 रुपये लिख चलो जबरवाले 500 600 600 600 600 बोलो 600 खाली 600 खाली 600 खाली 600 रुपये खाली 600 खाली 600 खाली 600 500 600 रुपये बोले बोलो 500 500 500 600 600 600 600 700 मार बढ़िया 600 रुपये 500 600 600 भारी मारे 8 नंबर 600 600 600 600 700 700 700 रुपये 600 यार इन्हें काढ़ो जी 600 800 रुपये 700 खाली 700 खाली 700 रुपये 700 700 700 700 700 700
खाली 700 खाली 700 उठा सर 700 700 खाली 700 खाली 700 खाली 700 रजाक भाई फिल्टर पूरा 700 खाली 700 खाली 700 खाली 700 बना खाली 700 बोले 700 700 700 700 रुपये ये भी 700 700 800 800 रमजान बोले 600 700 700 700 700 रुपये 700 खाली 700 ये भी 700 खाली 700 खाली 700 खाली 700 ये बोला 700 खाली 700 खाली 700 खाली 700 खाली 700 खाली 700 इधर के सर ये इधर के काटो उधर के दो ये 700 सामने के 700 3 6 9 12 13 14 15 16 17 18 19 बोले 700 खाली 700 खाली 700 आज मिल रहा खाली 800 रुपये कैसे पूरा 800 खाली 800 बोले 700 बोलो 800 खाली 600 साढ़े 600 प्लेयर तो अलग खाली 800 खाली 800 खाली 800 खाली 800 ಕೊಟ್ಟಿ ಅಳಿಕೊಂಡು खाली 500 खाली 500 रुपए कैरेट खाली 500 लेगा 600 700 700 700 रुपए खाली 100 ना ओ चलो जामुन वाले बोलो 500 खाली 500 खाली 500 रुपए कैरेट खाली 500 बोलो जामुन वाले 500 600 रुपए 600 रुपए 2 2 ओ भारतीय ओ चलो जामुन वाले बोलो 500 खाली 500 खाली 500 दिया जाना से इधर 700 रुपए सर गुणवत्ता करेगा कई बिड़ा कई कर बड़ा 700 700 700 700 खाली 700 खाली 700 ले